एका चितरंजन दादा एकासे अगुवाई नना लगदस, अन्नेम नीन आशीर्वाद चिके, दुआ चिके, लंबी उमर चिके, एकासे समाज गही सेवा नना लगदस, काला काला के, एकासे, अन्नेम नीन लूर चिके, बुद्धि चिके, अक्किल चिके, एकदम होरमर गे, अन्नेम एकदम यूट्यूब के माध्यम से लेके एकासे, एकासे अन्ने प्रचार नना लगदस, एकासे लेके विभिन्न गाँव से लेके टोला से लेके, अन्नेम नीन लूर चिके, बुद्धि चिके, अक्किल चिके, अक्किल मल्ला, बुद्धि मल्ला, ज्ञान मल्ला, अक्किल निंगन एकदम एदना मनो चाला धर्मेस, एकासे नीन विभिन्न पद्दन लेके नीन बरआ की, एकासे नीन विभिन्न पद्दन लेके बरआ की, एकासे नीन विभिन्न पद्दन लेके बरआ की, एकासे नीन जागरूक नना लगदी, नीन एकासे जागरूक नना लगदी, एकासे नीन जागरूक नना लगदी, अन्नेम नीन एकदम खुलासा जागरूक नना है। एंगा भाई बहिन बगर टोला से लेके, मोहल्ला से लेके, एरा विभिन्न पद्दा से लेके, एकासे मल बरना है। अन्नेम निंगन एकदम ओन्दरना मनो, एकासे एकदम एड़ो बड़ो मन्ना। चाहे कोना से एकदम एड़ो बड़ो कभी नहीं बेटा। हुन्ने से ले, हुन्ने से ठेका तो जाके देख। एकदम से। मैं तो चली जाबो, चला आयो ठीना। मैं तो चली जाबो, धर्मेस बाबा ठीना। दिया लेखे जोत करेला। दिया लेखे जोत करेला। चाला टोंका में चाला आयो सुख देवेला। चाला टोंका में धर्मेस बाबा शांति देवेला। मैं तो चली जाबो, चाला आयो ठीना। मैं तो चली जाबो, धर्मेस बाबा ठीना। दिया लेखे जोत करेला, दिया लेखे जोत करेला। धर्म कुरिया में चाला आयो अकिल देवेला। धर्म कंडो में धर्मेस बाबा बुद्धि देवेला। मैं तो चली जाबो चाला आयो ठीना, मैं तो चली जाबो धर्मेस बाबा ठीना। दिया लेखे जोत करेला, दिया लेखे जोत करेला। दिया लेखे जोत करेला। सेवानंदम धर्मे उमा पारदम। सेवानंदम धर्मे उमा पारदम। निंगन धर्मे गोड़ लगदम। निंगन धर्मे गोड़ लगदम। चाला टोंका बेदकी मुड़िया हूँ मला। निंगन धर्मे गोड़ लगदम। निंगन धर्मे गोड़ लगदम। बिनती नंदम धर्मे अर्जी नंदम। बिनती नंदम धर्मे अर्जी नंदम। निंगन धर्मे गोड़ लगदम। निंगन धर्मे गोड़ लगदम। ओमानंदम धर्मे बिनती नंदम। ओमानंदम धर्मे बिनती नंदम। निंगन धर्मे गोड़ लगदम। निंगन धर्मे गोड़ लगदम। यही है मनीष उराँव का घर, जो भरनी कर रहा है, युवा है, लड़का है। इन्हीं के घर में सरना झंडा आया है और सरना झंडा हम एक दूसरे को संकेत कर रही है कि आओ सरना झंडा के नीचे। पुरियो रातू रांची में सरना झंडा आओ देखने और किस तरह से अपने समाज को संगठित और व्यवस्थित खुद माँ कर रही है। तो हम सभी लोगों को एक विशेष बात ध्यान देना है, सरना झंडा को सरना झंडा और चाला झंडा ही कहना है, किसी अन्य नाम से नहीं पुकारना चाहिए। जैसे चिरा झंडा वगैरह बोलते हैं या कुछ और बोलते हैं, तो ऐसे नामों से सरना माँ नाराज होती है। इसीलिए हम लोग को सरना झंडा या चाला झंडा ही कह के हमें पुकारना चाहिए, बोलना चाहिए। जय धर्मेस।